पले करनी चाहो बातो पल अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल ऊपर बातो पले करनी चाहो बातो पल अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल कवनो कहे हो ने कवनो कहे हे ने बा कवनो कहे हो ने कवनो कहे ने बा तो लोकेशन चालू कहर ये कर ढोरी के ने बा तो लोकेशन चालू कहर ये कर ढोरी के ने बा तो लोकेशन चालू कहर ये कर ढोरी के ने बा मालविया टंची तबिया पोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई मालविया टंची तबिया पोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई लागताटे महालई पियो रछे ने बा लागताटे माल ई पियो रछे ने बा तो लोकेशन चालू कर एकर ढोरी के ने बा तो लोकेशन चालू कर एकर ढोरी के ने बा तो लोकेशन चालू कर ढोरी के ने बा साध निशाना लहंगा में बाटे एकरा कुछ देखा जाना अवधि से राइटर थारू साध निशाना अनुराग मिसाइल बाटे कुछ देखा जाना रसदार चीज देख आइल एने बा रसदार चीज देख आइल एने बा तो लोकेशन चालू कर एकर ढोरी के ने बा तो लोकेशन चालू कर एकर ढोरी के ने